जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के, आप मन के अपन यूट्यूब चैनल जान जानी सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ आप मन सब एकदम स्वस्थ हो, मस्त हो, है ना। और मैं भी एकदम मस्त हूँ। तो संगवारी हो, अभी मैं वीडियो की शुरुआत करत हूँ 3 बज के 45 मिनट शाम के, मतलब 3:45 बजे से, है ना। और अभी हूँ मैं अपन किचन में, है ना, किचन में हूँ मैं, हाँ, यहाँ पे बैठ के कुछ बनात हूँ। का बनात हूँ मैं आप मन ला बतात हूँ। और संगवारी हो, मैं ह सुबह और बनाए रहे हूँ, ओकर वीडियो क्लिप है, ओला आगे लगाहूँ मैं ह, आप मन देखना। तो इतना ज़्यादा अच्छा लगिस हे कि अभी फिर से बनात हूँ, है ना, काबर कि पतिदेव नहीं रहिस हे, सुबह बनाए रहे हूँ तो अभी और बनात हूँ, काबर कि पतिदेव बोलिस हे कि ओला भी खाना है इसे करके। तो अभी मैं बनात हूँ अप्पे, है ना, तो बने रहो आप मन वीडियो में, है ना। तो संगवारी हो, देखो एकदम ज़्यादा गरम हो गए हे मोर पैन ह। वीडियो बनाए के चक्कर में ना कुछ ना कुछ मैं ह नुकसान कर देत हूँ, है ना। तो मैं थोड़ा थोड़ा बैटर डालत हूँ पैन के अंदर, देखो ये। और ये पैन ला तो मैं ऑनलाइन मंगाए रहे हूँ संगवारी हो, आप मन ला बता ही डले हूँ मैं ह, है ना, मीशो से मंगाए रहे हूँ मैं ऑनलाइन। और ये मोला एकदम कम प्राइस में मिल गए रहिस हे, है ना। तो मैं ह एला मंगा ले रहे हूँ। मोला कितना के मिले रहिस हे, अच्छा से याद तो नहीं है मोला कि, गिर गया यार, कितना के मिले रहिस हे मोला अच्छा से कंफर्म याद नहीं है, लेकिन 300 के अंदर मिले रहिस हे मोला, है ना। 250 और 300 के बीच में है एकर प्राइस, कंफर्म नहीं पता कितना है, बट वही मिले रहिस हे। और एला ना मैं ह, पतिदेव हमेशा कुछ ना कुछ खाए के फरमाइश करत रहिथे, तो वही ओकरे फरमाइश के लिए मंगाए रहे हूँ मैं ह। और काम भी आत हे मोर, है ना, कुछ कुछ बनात रहिथों मैं ह तो खुश हो जाथे, और मूड ऑफ रहिथे तो ऐसे कुछ कुछ बना के खिला देथों तो खुश हो जाथे, है ना। तो एला ढक देथन। तो संगवारी हो, मैं यही बतात रहूँ कि पतिदेव के मूड ऑफ रहिथे ना, ओकर मूड खराब रहिथे, तो ऐसे कुछ ना कुछ मैं बना के ओला खिला देथों तो खुश हो जाथे। तो एकदम ज़्यादा गर्मी लगत है ना, और आज हमारे तरफ मौसम खुले है। 3-4 दिन से लगातार ना बारिश होत रहिस हे, तो आज मौसम खुले है। और हाँ संगवारी हो, हमारे नागपुर में एकदम खतरनाक वाला बाढ़ आ रहिस हे, तो हमारे घर के तरफ भी आ रहिस हे। हमारे घर में पानी घुसते घुसते बचे है बहुत, मतलब ना, सॉरी, इतना मतलब, हाँ, इतना ही हाथ जितना बस गैप रहिस हे हमारे घर में पानी घुसते बर, बाकी बहुत घर में पानी भी घुस गए है। मैं मौसी वीडियो कॉल करे रहिस ना, तो देखे रहो मैं ह, वीडियो कॉल में दिखाइस हे, तो मैं स्क्रीनशॉट लेके रखे हूँ, ओला भी मैं लगाहूँ, देखना आप मन ह कितना पानी गिरे है। तो गर्मी बहुत ज़्यादा लगा संगवारी, और टाइम भी नहीं है, 3 बज के 49 मिनट हो गए हैं ना, और 4:30 बजे तक के मोला पूरा तैयारी करना है, नाश्ता बना के चाय भी बनाना है, प्लस वो जो सब्जी वगैरह रखा है ना, वो मोला भी पैक करना है, काबर कि पतिदेव 4:30 बजे घर से निकल जाथे रनिंग में। तो बने रहो अपन वीडियो में संगवारी हो आप। तो आप मन देख सकते हो संगवारी हो, कितना खतरनाक बाढ़ आए हे, पूरा पानी पानी भर गे रहिस हे, सब तरफ पानी पानी नजर आत रहिस हे, आप मन खुद देख सकते हो। और संगवारी हो, नेटवर्क प्रॉब्लम रहिस ना, ओकर वजह से एकदम क्लियर नहीं आ पाए हे, मतलब तो स्क्रीनशॉट ले हो ना, तो ओकर वजह से वो भी धुंधला दिखत हे। अगर नेट अच्छा रहिथे ना तो क्लियर चलथे, तो क्लियर दिखथे, लेकिन वही नेट नहीं रहिस हे, ओकर वजह से धुंधला धुंधला दिखत हे। तो जो भी दिखत संगवारी हो, पूरा पानी हरे, देखो ड्रम वगैरह मन भी डूब गए हे, है ना। तो और ये ना संगवारी हो, मतलब का बोलथे, काइन मास्टर के कुछ समझ नहीं आत हे। ये जूम इन जो होत हे ना, ओला मैं रोकना चाहत हूँ, बट मोर से होत नहीं है। बोरिंग भी देखो संगवारी हो, कितना डूब गए हे। तो चलो बने रहो वीडियो में, वीडियो ला देखो आप मन पूरा। संगवारी हो, आज सुबह सुबह मोला सरप्राइज मिल गए, है ना। सुबह सुबह सरप्राइज नहीं मिले संगवारी हो, कल से आए मोर बहिनी मन ह, है ना। ये दे मोला मत देखाबे, मत देखाबे कहिथे, ये दे, है ना। तो अभी हमन ह ना, ये दे, एहे बना हन, काय कथे हो? अप्पे बना हन, अप्पे, इंकरे मन बर अप्पे बना हूँ मैं ह, है ना, ये दे अप्पे। तो अप्पे खाएंगे अभी, और ये नहा डलिस तैयार होके, है ना, ये दे अप्पे खात हे। खा के बता कैसे बने। तो कैमरा लटाने। खा के बता ना भाई, ऑन कैमरा। मस्त। मस्त बने का संगवारी हो, तो बने रहो वीडियो में, मिलथन, है ना। आना जल्दी। आओ, एकदम आना। अच्छा मस्त लगा। कोई मतलब बनावे ना संगवारी हो और कोई अच्छा लगा कह देथे ना, मेहनत सफल हो जाथे। मेहनत सफल हो जाथे। आना। मिलथन थोड़ा देर बाद। टाइम बिजी हो गया। नहा के निकले हे महारानी ह। का? तावा में रहिस हे। तावा में रोटी नहीं तो देखे हो? हाँ। कहाँ? बीच में था का तवा। तो चलो संगवारी हो, मिलथन, पहले खा लेथन, ठंडा हो जाही, काबर पंखा चलत हे, कहाँ हे दिखत भी नहीं हे, पंखा चलत हे, ठंडा हो जाही, खाए के बाद मिलथन। बाय बाय। बाय बाय। और धनिया, टमाटर, लहसुन। तहन तेल ला गरम करके ना, जीरा सरसों फल्ली ल तड़का देबे। और डालना है। तहन तेल में डालबे, तेल ला एमा डालबे, बैटर में। पलटाबे तेल ला। खा ना। ऐसे बनाबे। संगवारी हो, माँ ये दे घर जात हे, गाँव जात हे, रेलवे स्टेशन आन हमन माँ ला अभी टाइम मिलिस संगवारी हो। और मैं रोसा गे रहेंव, त मैं वीडियो नहीं चालू करे रहे हूँ, तो अभी टाइम मिलिस के चिल्लावत हे, है ना। तो संगवारी हो, जल्दी जल्दी में भागे हन हमन, तड़ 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 तड़, हमर प्लेटफॉर्म चेंज हो गया, वहाँ माल देखो तो, है ना। और एदे लिफ्ट भी आ गे, चल आगे। है ना, एदे खुल गे। तो चलो घुसा जाए छेरी खोली में। तो हाँ दादा, लाइट वाइट नहीं है संगवारी हो, हाँ तब वो दिक्कत हो में, हाँ। तो अरे मस्त पंखा चलत हे, गर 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 बाजत घलो हे। गो, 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 गो। तो पहुंच गए ग्राउंड फ्लोर। केती बर बैठबे माँ? एला मोर वीडियो बनाए से प्रॉब्लम होथे त कहाँ जाके खड़ा हो गया, देखो एला रेलवे स्टेशन। एला माँ खड़े हे, सामान तो पल्लो हे, हो गए हे। सामान एदे लगे, एक खाए पिए के सामान और वो ले जाए के सामान, है ना, एदे यहाँ के रेलवे स्टेशन। हमन वहाँ बैठे रहे, यहाँ ही बोलिस तो फिर यहाँ हन। पेड़ के डिजाइन देखो। के बजे के ट्रेन? के बजे में ट्रेन हे? 7:30 बजे। 7 ना हो गए, 7:30 बजे ही। मैं आज एकरे कपड़ा पहन के आ गए हूँ तो जल्दी जल्दी में। और मन नहीं लाना का ड्रेस में भी आ गया, मैं भी जाऊँ, मैं भी जाऊँ, देखना ना। मैं नागपुर जाऊँ का जी? जाओ, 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 जाओ। जा। हमन जा कहाँ थे, उठन बर नहीं सके, रांधे बर। ट्रक सहित करीब 5 लाख रुपए का सामान लेकर गायब। कौन है? नहीं। छत्तीसगढ़ के? महाराष्ट्र? बिलासपुर के। छत्तीसगढ़। एकर खिनवा मस्त चमकथे, देख। मोबाइल धरे ना? तो दे, नेट चालू है कर मोबाइल के। संगवारी हो, एदे माँ ट्रेन में, अब हमन जाबो। ट्रेन के भरोसा नहीं है दादा, मेमू हरे, हाँ, चल, टाटा। चल, जल्दी चल। चल ना सा। तो संगवारी हो, हमन ह माँ ला स्टेशन छोड़ के आ गेन और हमन तो वहीं रहेन, तभी माँ के गाड़ी निकल गे रहिस हे। अभी फोन लगाहूँ मैं ह, है ना। चलो देखथन, माँ ला फोन लगाथन, कहाँ पहुँचे पूछथन माँ ला। तो अच्छा नहीं लगा संगवारी हो, घर में एकदम कैसे लगत हे, इतना दिन तक के रहेन ना साथ में और एकदम से अकेला हो तो अच्छा नहीं लगत हे। और किसका भी संगवारी हो, रहे बर तो लगही, है ना। लगाथन माँ ला फोन। कैसे नहीं लगत हे? लगिस है ना, तो चलो देखथन माँ कहाँ पहुँचे, पूछथन माँ ला। फोन ही नहीं उठात हे। गया नंबर नेटवर्क कवरेज क्षेत्र से। तो नेटवर्क प्रॉब्लम हे संगवारी हो, पता नहीं, पहले तो रिंग किस हे लेकिन अभी उठात नहीं हे, तो देखथन थोड़ा देर में अगर लगही तो। तो अच्छा नहीं लगा संगवारी हो, अभी खाना वाना बनाहूँ और माँ के लिए कुछ टिफिन भी नहीं बनाहूँ, है ना, बस चाय नाश्ता करके गिस हे। तो एक काम पे जाहूँ ऐसे करके ना, जल्दी जल्दी करे रहिस हे, साथ में छोड़ दूँ ऐसे करके, लेकिन नहीं गिस हे। मोला भी अच्छा नहीं लगतिस ना एकदम अकेला, ओकर वजह से नहीं गिस हे। तो कुछ नहीं बनाओ, बस वही नाश्ता वास्ता लेके करही, कुछ बना के नहीं डाली हूँ टिफिन में हम। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो बस यहीं तक के रखथन। वीडियो अच्छा लगिस हे तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर देना। और यह एक दो दिन के मिक्स वीडियो हरे, है ना, करके अभी मैं वीडियो नहीं बनात हूँ, रीजन बताहूँ मैं आप मन ला, काबर वीडियो नहीं बनात हूँ। तो चलो मिलथन नया वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।